अरे की गदा हाथ चढ़लो बबुआ के मामा आवेले अपन फाटल फाटल गली झुलावत आवेले अपन फाटल फाटल गली झुलावत आवेले इतना और ही कुछ कहीं जी और एक्स्ट्रा कहीं। अरे कुछ चाहता नहीं हुआ क्या भैया था कुछ चाहता नहीं। अरे की गदा हाथ चढ़लो अरे बबुआ के मामा आवेले अरे की गदा हाथ चढ़लो बबुआ के मामा आवेले तो अपन फाटल फाटल गली झुलावत आवेले अपन फाटल फाटल गली झुलावत पैसा आवे तो रोक दल लेकिन बुआ के तरफ से आ गल लेकिन बुआ सबसे खुशी बुआ के होला। फाइनल होता ना मना फरियाएगा हम नैहर जाए तो एगो भतीजा हो गइल बुआ कहे खातिर लेकिन हई हमने की है तो बंद हो गइल बा पटना में जाननी लेकिन दिल में तो रख तनी कलर चेंज करी अच्छा निकल लागत दे दी भैया जी हमरा ये चलता दे दी हमारे ये चलता रख ले तनी अरे की मोटरसाइकिल चढ़ला अरे बबुआ के दादा आवेले कि मोटर साइकिल चढ़ला बबुआ के दादा आवेले तो अपन बैंक में के रुपया लुटावत आवेले तो अपना बैंक में के रुपया लुटावत आवेले सोहर मंगल ढेर बा बहुत टाइम लग जाए बहुत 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 देर से भैया हमार इंतजार करता नहीं तो भैया दिखाओ तो अच्छा मौस